देवी देवता जुटल हम आखिरी में नारद अइलन अल्लाह बदल गइल वो प्यार करूं भरतार भरतार मनवा के चोली सुंदर माला बाहे नारद जी सब तो देख भेल हो सरदार भैया अभी नारद जी आ गए यंत्राई का कहलन भयल तो के का करतार करतार लागे कुचट पट खा ले हला नारद जी कहलो तेरी हाथ नारी पकड़वा कुछ गड़बड़ तो ना खैले हुआ नारी पकड़लन नारद कहलन देह ठंडी बा नहीं खे बुखार बुखार लगे भोरे नहाने हला ₹500 का पुरस्कार आया है न्यू सरदार स्वीट हाउस मिठाई की दुकान है हमारे छोटे भाई हैं भगवान दास यादव जी ये ₹500 मिला है हम आपके पूरे परिवार को प्रणाम करते हैं वो जमाना में नारद भगवान के दवाई बतौलन दूधे में हल्दी चूरा के पिया मर जो न तुहार बुखार बटले न बा भगवान कहूँ बोला अपना और सतिया रुकत है कल सुना दूधे में हल्दी चूरा के पिया तुलसी का काढ़ा बना के पिया नया ना हो दूधे में हल्दी चूरा के पिया तुलसी का काढ़ा बना के पिया सारा देवता लोग कहे कि नारद गलत मन बतियावा तोहरे आवे के पहले ही कुल हमन पिया चुकल है उपचार उपचार ए बाबा जवन बता दहला